हो मनवा में सनहिया दामाई खातिर जागल बलम जी हम हो जाइब विंध्याचल बलम जी हम हो जाइब कैसे अरे सास गईली ससुर गईले ननद घूमी अइली कब ना हमार टिकट रहुआ कटवैली लक्ष्मण भैया औरत बताओ भाई सुरेंद्र भैया वो है पुल्लू भैया वो है दिनेश भैया को है बतावा कि कैसे अरे सास गईली ससुर गईले ननद घूमी